हे सत धर्मे, हे आदिशक्ति, एम्है पूजन पहान बाबस गही पूजन स्वीकार ननके और पूरा आशीर्वाद चिके, शक्ति चिके, हे चाला माय। पान डालते। हन्नी और ओन झनार गिरी। नहीं खा रहे और। तंगियो के दिन तक के। ओ, तो हूँ आगे, तो नाम बताना, तो नाम का है को? हे चाला आयो, कितना दिन का हो? 3 दिन। हे चाला आयो, हे सत धर्मे, बंधनी उराँव गही 3 दिन गही उपवास ईर गही इन्ना संगे संगेम पूरा मना लगी, ईर गही शक्ति पूरा चिके। हे सत धर्मे, पहान बाबस गही अम्मे चिअनन स्वीकार ननय। ले सिंदूर दे। सब में भर जाओ। निकला। और निकला। झंडा घुमा। झंडा आगे, झंडा। यहाँ क्या झंडा दे दे। झंडा को उठा, झंडा के। झंडा एक तो एक उठा। जय धरम। तो इन्ना एम चिड़ी, डूमरटोली, कांके, कामड़े, राँची नू ये निसा मइय्याँ हिको, इदी गही 21 दिन गही उपवास धर्मेस चाला आयो चिचकी रई, इन्ना इदी गही उपवास पूरा मंजा केरा, इदी गही सुअवसर नू एम प्रार्थना सभा गही और इदी गही उपवास तोड़आ गे अक्कुन डाड़ी कुबी बरचकादम। ई मइय्याँ गही नामे हिको बंधनी उराँव। इन्ने देख मइय्याँ, ई मइय्याँ गही नामे हिको बंधनी उराँव। इदी गही 3 दिन गही उपवास चाला आयो चिचकी, धर्मेस चिचकी रई। तो इदी गही इन्ना उपवास टुटना रई। तो ई पहान बाबस हिकदस और इन्ना तो झंडा रई, का नाम हिको तोर? विदेशी उराँव। विदेशी उराँव। तो इस टाइप गही बढ़िया से माहौल कमआ गे एम चाला आयो एकासे खुश मनो, एकासे रिझरो, एकासे पत्तरो, अन्ने टाइप गही इन्ना पुरखर गही तिंका अनुसार एम नना लक्कर अदम। तो निमा गे हूँ जब भी ई सब ही प्रोग्राम मनो तो जरूर से जरूर नमा गे चाला तोसी चाला कोबिन ती अम्मन रअर की पहान बाबस गही अगुवाई ती नमा गे नलख नन्ना चाहिए। तो दे एरा अक्कुन एम बढ़िया से भजन नन्ते हुए अक्कुन चाला अड्डन कालोम, और चाला अड्डा नू केरका के बाद नू एड़पा नू जो झंडा गाड़ी मनो, अदी के बाद नू फिर एम बढ़िया से प्रोग्राम शुरू ननोम। ताकि जय धरम, जय सरना। जय सरना। भजन। सिरा सीता ती। धरले, पड़त धरले रहा।